36 छत्तीसगढ़ के आवाज म मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। खबर छत्तीसा म खबर मन ल विस्तार ले देखबो। निस्वार्थ भाव ले दूसर मन के मदद करे ले जेन सुकून अउ आनंद मिलथे, वो कोनो दूसर काम करे ले नइ मिलय। ये कहना हे रायपुर जिला के तिल्दा नेवरा के युवा मन के। शहर के युवा मन के टीम ये दिन लइका मन ल शिक्षा ले जोड़े खातिर एक बढ़िया मुहिम छेड़े हे, जेला लोगन डहर ले अच्छा प्रतिसाद घलो मिलत हे। युवा मन के टीम झोला पुस्तकालय के तहत ये दिन नगर के गली मोहल्ला मन म पहुंच के लइका मन ल निःशुल्क पुस्तक वितरण करत हे, ताकि कोनो भी पढ़इया लइका पढ़ाई लिखाई ले वंचित झन होवय। ए मुहिम म पाछू कक्षा के पुस्तक लेके ओकर बदला म अगला कक्षा के पुस्तक लइका मन ल वितरण करे जावत हे। पाछू बछर जब कोरोना महामारी अपन पैर पसारिस, तब छात्र हित म युवा मन के द्वारा ये मुहिम ल शुरू करे गए रहिस, जेन ह अभी भी चलत हे। सोमवारी हे, ये सेवा कार्य हमर युवा साथी मन के द्वारा करे जावत हवय। ये सेवा कार्य के माध्यम ये हवय कि पिछले सत्र में जो छात्र जनरल प्रमोशन के द्वारा पास हो गए हवय, ओकर पास पुस्तक नहीं है, तो ओकर पढ़ाई रुक गए हवय। त पिछले सत्र के पुस्तक ल लेके हमन अगले सत्र के पुस्तक प्रदान करत हवन, निःशुल्क प्रदान करत हवन, ताकि ये कोरोना महामारी म ओकर पढ़ाई रुके मत, कोई भी हाल में ये पढ़ाई रुके मत। ऐसे करके हमन युवा साथी मन के द्वारा ये पहल चलाया जावत हवे। हर रोज युवा मन के टीम संझा बिहनिया ठेला म पुस्तक लाद के शहर के वार्ड मन म पहुंचथे अउ लाउडस्पीकर के माध्यम ले सूचना दे के पुस्तक लाए अउ लेगे बर निवेदन करथे। आवाज मिलत ही पढ़इया लइका मन अपन पाछू सत्र के पुस्तक ल लेके आथे अउ अगले सत्र के पुस्तक ठेला ले लेके जाथे। युवा मन बताइन कि ओमन झोला पुस्तकालय के तहत पहली कक्षा ले 12वीं कक्षा के पुस्तक वितरण करत हे। पिछले कोरोना काल से हम लोग विद्यार्थी लोग को आगे क्लास का पुस्तक दे रहे हैं और पीछे का ले रहे हैं। ये सेवा कार्य है, हम लोग निःशुल्क बिना स्वार्थ के कर रहे हैं और सबसे अनुरोध है कि हमको ऐसे आशीर्वाद दे और कार्य करता रहे। भारत माता की जय। ए मुहिम म केवल विद्यालयीन पाठ्यक्रम के पुस्तक ही नहीं, बल्कि धर्म, आध्यात्म, साहित्य, सामाजिक अउ अन्य कई प्रकार के ज्ञानवर्धक पुस्तक के घलो वितरण करे जात हे। टीम के युवा मन शहर के लइका मन ले अपील करत कहिन कि ओमन अपन पाछू कक्षा के पुस्तक ल अच्छा ले संभाल के रखय अउ जरूरतमंद ल दान करय। यह सेवा कार्य युवाओं द्वारा चलाया जा रहा है। यह हमारे सेवा कार्य जो है पिछले वर्ष से चल रहा है। इसमें छात्र हित को देखते हुए हम बच्चों से उनसे पुराने सत्र की पुस्तक को लेकर नए सत्र की पुस्तक देते हैं, ताकि वे आगे की पढ़ाई जारी रख सकें। मौजूदा कोरोना काल म जब स्कूल मन बंद हे, तब अइसन विकट समय म लइका मन ल पढ़ाई लिखाई म कोनो भी प्रकार के परेशानी झन होवय अउ ओमन निरंतर शिक्षा ग्रहण करत रहय, इही खातिर झोला पुस्तकालय के शुरुआत करे गए हे। पेंडेमिक के दौर म अइसन प्रकार के नवाचार अब लइका मन के सर्वांगीण विकास बर एक वरदान सिद्ध होवत हे। अतके ही नहीं, लइका मन ल घर बइठे ही कई प्रकार के ज्ञानवर्धक पुस्तक घलो पढ़े ल मिलत हे। तिल्दा नेवरा ले डिजिटल रिपोर्टर केशव पाल की रिपोर्ट।